बोलथस बेटी? कुछ घट गे तो तोला भाग के आना नहीं हे। मैं तोला वहां देत हंव, तोर माटी एक मुठा वहां पड़ना चाहिए। ठीक हे बाबूजी। जब ते मोर मान मर्यादा रखत हस त मैं जानिहंव कि सही में मोर औलाद हे अउ मोर कहना ला मानिस हे। ते चिंता झन कर बाबूजी, ते जइसे बोलत हस ना, मैं वइसे करहूँ अउ तोर इज्जत में ना कभू आँच आन नहीं दों बाबूजी। ठीक बेटा, मैं ओतकी कहना चाहत हंव। धर के खड़े अउ तोर मुंह से वचन सुनना चाहत हंव। नहीं, ते चिंता मत कर। तोर मुंह के वचन सुन डरे हंव मैं। निकालत। मैं बहुत खुशी हंव बेटा। ते पिन ले धर। या, या, या। मैं जान के जात हंव ना बाबूजी, सब धीरे धीरे ठीक हो जाही बाबूजी। ले हाँ, तो। ठीक हे बेटा। चलो नोनी, चलो बेटी, चलो जल्दी। ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर से, धरती पे उड़ जाते। बंधन, ए बंधन, बंधन, ए बंधन। तोर शादी हो गे। हो गे? शादी हो गे। हाँ, तो तेला लेके आबे, मैं जा। ए? लेके जाबो बहुरिया ला। रुके रह। दाई। मोर दाई। बेटी, ते मोर घर ले आज सुन्ना करके चल देबे वो। ए दादा, ये मन रहित रोत हे, नहीं लनका चल। मैं तोला कइसे बोला? शादी बर बिहाव में रोना धोना लगथे का? मोर रानी बेटी। रोना धोना लगथे बेटा, शादी बर बिहाव। अब निकालही, तैं यहाँ से निकलबो। चल, अंदर चल, घर द्वार चल। वो मन निकलही ने। या। चलो, चलो, जल्दी निकालो। अई आना गइठान जोड़बो गा। हैं? गइठ पारबो। काय पारिहो? या गइठान नी जोरन गा। ओती देख रे टूरा। ए, कइसे करथस गा? ए, सीधा खड़े हो ना। ए दे, जनमो जनम, जनमो जनम के गइठबंधन बांध देथन, एकर नेंग ला देबे पइसा। कहूँ मन बाप या दुलौरी बेटी, मइके के सुध लमावे। या दुलौरी बेटी, मइके के सुध लमावे। मइके छोड़ता, कोरा छोड़ता। मइके छोड़ता, कोरा छोड़ता। सुख मान जिंदगी बहावे। दाई ददा के सुरता ल करके, भरर भरर झन रोबे ओ। दाई ददा के सुरता ल करके, भरर भरर झन रोबे। मोरे मयारू के बेटी, उठ के निकली। समधी महाराज, लड़का देखो ना जी। या, ए, ए। कैसे चुतिया आदमी है। ए! कैसे करे तेरे टूरा? काय? एला कैसे बांधे हस? तुम मोला पे बांधे हो। तुम्हर में नहीं बंधाय। देख, तोर ससुर का समझही, वो तोर सास के में बांधे हस। हैं? अउ ओला देख तो कैसे कैसे बांध दे हस तो। एकदम जोजवा हे। हैं? तू तो घूर घूर के देखत रही। अरे अक्कल कर। वइसने नहीं बांधे गा, तोर शादी होते, तोर में बंधाय, तोर गेंट जोराय। जोरन दे। चल ओती। अति कहाँ कहाँ जात हस गा? खड़े रह। समधी महाराज। हाँ महाराज। देखो, आप बेटी ला तो देत हे। हाँ। जात हे आप मन के घर, तो कुछ काम बुता ल तो नहीं सीखे हे। अतका दिन ले पढ़त रहिस हे, ओकर दाई खाना उना पकाए रहे, तो आके खाना ला भी हेर के नहीं खाए। ओकर दाई खाना हिटा के दे तब खाना खात रहिस हे। अउ रांधे करे तो कुछ नहीं जाने महाराज। कुछ बिगड़ जाही, कुछ गलत करही, आप मन अपन के बेटी समझ के ओला सिखोहो, पढ़ोहो, अउ ओकर गलती ला माफ करहो। ठीक हे सगा, आप मन कहत हो ना, चिंता करत हो आप मन, आप मन के बेटी मन के ऊपर, तुम्हर बेटी के ऊपर चिंता मत करो। आज से हमर बेटी हे, जतका दिन ले तुम्हर बेटी रहिस हे, आज से हमर बेटी हे, हमन अच्छा ढंग से चलाबो बुलाबो, तुमन फिकर मत करो सगा। तोर बेटी हे? हाँ, मोर बेटी हे। तो हम दोनों भाई बहिनी हन। ए! बेटी के सामान चलाहूँ कहत। हो, सामान चलाबे। हाँ। बेटी अनुसुईया, देख, हाँ, दाई। ससुरार जात हस, अच्छा से रहिबे, अपन सास ससुर, अपन दाई ददा सही मानबे, अपन ननद देवर ला भाई बहिनी सही मानबे, अउ पति ला भगवान मानबे बेटी। ते चिंता झन कर दाई। त ठीक हे सगा, यही से आप हमन ला जल्दी विदा देवा। हाँ, जाओ आप, आपका विदा महाराज। हाँ। बेटी ल तो निकाल देन घर से। महाराज, पाँव परत हँव। खुशी रहो। देखा, मोर बेटी ह रांधे गढ़े लाय नहीं होला, कहीं काम बुता ल सीखे नहीं हे ढंग से, पढ़त लिखत रहिस हे त कहीं भी गलती हो जाही ओकर से, त ओला माफ कर दिहा, अउ अपन बेटी समझ के ओला सिखा पढ़ा के लिहा। कोन हे गा एहर गा? तोर सास हे। तोर सास हे? तोर सास। तोर सास। पाँव पर। तोर सास रे टूरा। पाँव पर हे? हव। पाँव पर दे। पाँव पर। गोड़ ला कहाँ लागे तो? ले नहीं लागे भैया। पाँव परत हँव। ए देख, बने चला बुला के लेबे मोर बेटी ला। अब काम धंधा कछु कछु जानथस? काला जानथस? सब ला जानथँव। सब ला जानथस? का का बुता काम जानथस बता? ददा संग में जाथँव। हाँ। तो कमाथे त मैं देखत रथँव। जतका दिन ले मान लो जाए एके झन रहे त रहे, अब मोर बेटी लेके जात हस। ओकर देखभाल करबे, तोर देखभाल ओह करही। दुख सुख के साथी बनाथे आदमी दुनिया म। हाँ हो। है नी? हाँ हो। ते ओकर दुख के साथी हस। हाँ हो। धन सुख के। हाँ हो। या? हाँ हो तो कहत हँव। सगा महाराज। ओए। नहीं लागे समधिन। जेन चीज बर आप मन चिंता करत हो, फिकर करत हव, हाँ। ओला करते रहो। ओ चीज बर हमन सही हन, सलामत हन, हमन चला बुला के लेके जाबो। हाँ। आप मन फिकर मत करो। मैं सोना समझ के देत हँव मोर बेटी ला, वइसने सोना समझ के आप मन भी रखू। हाँ। तोर दाई का खा के जनमाय रे टूरा, अभी बेटी ला जब निकालत हन, तभो ले हमला हँसी आथे तोर बातचीत ला सुन के। धन्य हे भगवान। तोर दाई ला पूछत रहिस कि बे अउ? तोर दाई ला? मोर दाई ला? हाँ। पूछत रहिस हे कभी? हैं? हमर ससुर पूछत रहिस कहूँ। या। हाँ, सास आज काय वो? सास पूछत रहिस कहूँ। हाँ। हेलो, त अउ कुछु नहीं? अरे भांटो, हैं? हमर नेंग ला नी देस गा, संग छोड़ौनी। का छोड़ौनी? संग छोड़ौनी। संग छोड़ौनी? हाँ। तो कोन छोड़त हे? हमन हमर दीदी ल छोड़त हन ना। हाँ, तुमन छोड़त हो, तुमन तो। या। हमन छोड़त हन? नहीं, तोर संग जात ना हमर दीदी हा। हाँ, तो तहूँ मन चलो ना। जीजा मन के फर्ज बनथे गा, पर मन के साली ला पैसा देथे। हाँ, तो हमन कहाँ छोड़त हन गा? इमन जाही। ए भाटो, पैसा लगथे। ले फोन पे कर देबे 6000। हाँ। कर देबे ना? हाँ। हमर दीदी बढ़िया से राखबे भाटो। हाँ। हैं? हाँ। ले जा। हाँ। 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 ओ आबे ना? हाँ। तो मोर बर 1 किलो जलेबी धर के आबे। हाँ। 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 धर के आबे। हाँ। मोर बर साड़ी। हाँ। 3000 के। हाँ, हाँ, हाँ। आबे। हाँ। ता? हाँ, चल सारे। हाँ। बहुरिया, आप मन तो जानत हो लड़का के दिमाग ला, थोड़ा हाफ पैंट के। हाफ पैंट पिन्हे हो, फुल पैंट पिन्हे होती है। मैं सब जानत हूँ बाबू, मैं जान के तो यहाँ आत हूँ। तो आप मन चला बुला के लेगहू, ओकर दिमाग के कमजोर हे। बहुरिया, चलो, तुच मन ओला रेंगा के लेगव। वो दिमाग के तो गरीब हे, अउ जानत हो बहुरिया, अउ जानबूझ के ये मोर घर जात हो। ठीक हे बाबूजी, मोर से जतका हो सकही ना, ओतका मैं करहूँ बाबूजी, समझाए के कोशिश करहूँ। हाँ, ले चलो त बहुरिया। ए, टूरा, चल। चलो ना। चल, घर जाओ, घर जाओ। बाबुल का घर बहना, दो दिन का ठिकाना है। बाबुल का घर बहना, दो दिन का ठिकाना है। बस। आ गेन नी गा? आ गेन। हाँ, जाओ घर में जाओ। या, या, या। यही जगह खड़े रहा, बहुरिया के। अउ काबर खड़े नहीं होगा? तोर दाई आरती करही, आरती करके घर दार लेगही। हाँ। चुपचाप खड़े रहो। तोर दाई आरती करही। आ गेन। हाँ, आ गेन। अरे, तो टूरा जैसे जैसे वहाँ हरकत करे हे, अब मैं काला बताऊँ, कतका मुश्किल में सब ओला संभाल के लाने हों। वो तो खड़े हैं दोनों झन दरवाजा में, जा, लेके आ जा। ले धर बेटी पानी। पाँव परत हूँ दाई। ले जा, जा, घर में रखे रहो। ठीक है, हमन जात हन। इंदर? ओए! तो ते कहाँ जात हस गा? तरिया जात हूँ। एती आ तो। अउ काबर रहूँ? आना रे टूरा अभी। हाँ, वो तो घर में तो आगे से जा। गौना करके आत हस, घर के अंदर नहीं गे हस, तरिया धुकत हस। चल एती आ। घर के अंदर में कैसे करी हूँ? तो कहाँ जाबे, तरिया में काय करबे? ओ, वो तो खेले कहत हे। खेले कहत हे। चल एती आ। खाना वाना खा के जाबी। खाना? हाँ। बन गए? हाँ। हाँ। धर दे। मैं कैसे करूँ रे? अब रहन देता। अब खाना बन गए तो दे। ले बैठता। हाँ, बैठ दे, खाता मैं जहाँ तिरवा, उरी टिकरा जहाँ बेंदरा जाते हैं। ले ना बैठ गा तहूँ। हे दाई। हाँ। कबरा कुकुर कहाँ है? कुकुर ला काय करबे रे? बेंदरा कुदा ली हूँ। बेंदरा कुदा जात ही। ए, तोर बर बिहाव शादी हो गे, हाँ। चुपचाप रहना है। हाँ। अब घर हर तोरे, बहुरिया आ गे, अब हम सियान हो गए। हाँ। तोला ये घर ला चलाना बुलाना है, समझे? चुपचाप रह। Silence, silence. बेटी। हाँ दाई। ले खाना बना डारे हूँ, जा परोस दे। ठीक है दाई, दे कहा था। तहूँ खाबे गा? नहीं खाबो गा? हाँ, खा, तो कोनो खाना। ए दे स्वामी। ए, वो तो साथ साथ स्वामी करत हे यार। ये क्या तो या, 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 या। करत हे। या, का हो गे रे? तो वो ला भेज दे। तो कौन? वो या नहीं पानी। तो कौन दिही अउ? ते नहीं आनते। नहीं रे, ओकर हाथ में दिहां। मैं खाना देबे, चल खा के जाबे के बला के आन के, ओला भेजत हे। ये ले सेमी पानी के, मैं सेमी हो। कतक सुंदर स्वामी का तो सेमी कथे। सेमी का तो ढकरा करिया ले चढ़ियो में। चल बैठ खाबे, चल। अरे टूरा, तोला का होथे, नवा नवा बहुरिया हे। ते आंगे तो मैं खा। ए भगवान, अब जतके दिन मैं तोला खाए बर दें, हाँ। आज के बाद ओकर हाथ तोला खाए बर लगही। कोन हे? ए, मैं नहीं खाओं। ते कइसे करबे रे टूरा? ते देबे त खा। हले बैठ, मैं दिहूँ, चल। ते देबे ना? हाँ। हाँ, ते जान। बला के खा के जाबे कहिके बलासे, अउ ओला भेजा, तेरा स्वामी पानी करत। धर बेटी, जाते थे। ठीक है। देख रे दाई। हाँ। लहसुन के चटनी पीसे हस। ए दे स्वामी। ए दे स्वामी, देख फेर आगे। ई कल भेज का? मैं नहीं रहूँ, जा, तो जा। एती आ तू। कहाँ तो? त ओला नहीं भेजूँ, त कोन ला भेजूँ रे? ओला काबर लानथे, वो काबर भेज सकते हैं ओला? त रात तो मैं तोला सब दिन खाए बर ड्रेस रखूँ। सब दिन देबे। अब मैं मर जाहूँ त कइसे करबे? ते मर जाबे त मैं यहाँ हेर के खाहूँ। हेर के खाहूँ। लेकिन वो मैं नहीं खाऊँ। रह तो, कइसे होथे अभी? समझा ना का तोहर कइसे होथे? समझा ना, ओई पाय के तो नहीं लानन रे, नहीं लानन, गौना करा के कहत रहेन, जबरदस्ती गौना करा के लाने हस, अउ ते संभाल सबला। त मैं का जानों इसने करही कहिके, टूरा हर देखत हस नहीं। कइसे हरकत करत हे? जा ना समझा। मैं खाना वाना नहीं खाऊँ, मैं ए बाबू, सुन ना। काय? तोर दई दिही खाए बर। दी? चल, हाँ, चल बैठ। कोन जानी, तहां नहीं दे? हाँ। ले समझा। ले, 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 मैं देत हूँ। चल बैठ। अनुसया। हाँ दई, बोल। बेटी, ते जानत हस ना, कइसे आदमी तेला, सब कुछ तो जान के शादी करके आस बेटी। मोला सब पता हे दाई। जा समझाबे ओला। ठीक है दाई, मैं समझा के आत। ए दाई! हाँ। मोला बटकी में देबे, थाली में नहीं देबे। किंदरथे। ए दे स्वामी। ए दे स्वामी, देखे फेर खाता चले। अरे छोड़ ना रे। ए दाई, ए दाई। तुमन कइसे करथो स्वामी? हाँ। देख के मैं घर में हूँ, ठीक स्वामी। करे हम तो। हाँ, अभी मजा आए। पकड़े अभी। देखो तो स्वामी, पहले मोर तला देखो तो। चोरिया में मछरी फंसे हे। अभी कहाँ रे टूरा, अभी कइसे करबे रे? एक बार तो देख लो स्वामी। ए, छोड़ ना वो। ए, छोड़ ना रे। बात का बन ए, देख रे, कइसे? छोड़। कइसे बहुरिया पकड़े? बहू ला पकड़ना रे। ये दाई, हैं? मर छोड़ दिस का करंट। ये मोला मारे बर अइसे बोब्बा। मैं नहीं बाँचों रे। हाय, दाई। तो लानियो का इधर ठगबे, बेटा ला मारबे। ढेटू ला मसक दे रही। तो ढेटू ला मसक दे रही से? हाँ। कतका प्यार से प्यार। हाँ, प्यार से वही, वही प्यार है, ढेटू मसकी दिया। हाँ, इसने कइसे मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ। चला। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं खाऊँ। ए रातो, हाँ? ते काबर इसने करत होबे? ए दे, ए दे। हाँ। मैं तोर बेटा होथों नहीं। हाँ। मोला देखत हस? त तोला नहीं देखना, कोला देखूँ गा? हाँ, तोला निकाल। ये रही कइसे गोठियाथस? अभी, तोला निकाल। अभी घर लाए नहीं। मेरी रो वही ते मैं मर जहाँ नहीं जाना। त रातो का गलती कर दे त निकाल। कुछ करे चाहे नहीं करे ते ओला निकाल। नहीं रे टुरा, ओकर चेहरा ला देखे नहीं हस, तोला त निकाल कथस। मैं नहीं देखों। एती आ तो। नहीं निकालत। अब्बड़ सुंदर हे रे, एक बार तो ते देख ली। नहीं निकालत। बोला, कहाँ निकालबे? हाँ, तो मैं निकलत हूँ, जात हूँ। या? कोनो के फांसी खा के मरी हूँ। फांसी खा के मरबे? हाँ, मर जाबो हमन। नहीं बेटा, मरे हजे के बात मत कर। नहीं निकालबे तो मरी हूँ, मैं नहीं निकालबे तो मरी हूँ। ओकर हाथ के देख ना, समझा का एला मरिहों कथे हा। अच्छा, मरिहों कथे? नहीं मरबो। ये खाए बर आन के दुहू कथे, ओला भेजथे। अच्छा, ओतके मरे के तोला शौक लागत। हाँ, नहीं मरबो गा। वो ढेटू ला मसकत हे तो ओकर हाथ में मरबे। अरे, तोला प्यार करत हे। का प्यार? बहुरिया हे, नवा नवा आए हे। ओकर प्यार करथे, ढेटू मसक के। त मरबे? हाँ। मरे कतके शौक लागत हे। नहीं मरबो। जा मर जा। ये मर जा कथे। ये मर जा कथे। जा मर। नहीं मरबो। अरे मर। हाँ, मरबो फांसी। नहीं। हमन मरबो। अरे मरन दे। फांसी खा के मरबो। अरे मरन दे। जा ना देखबे का, जा। मरन दे। नहीं मरबो। जा ना देखबे कइसे करत हे, पूरा फांसी लगाथे। नहीं मरबो। मत कर इसने बेटा, मत कर रे। नहीं मरबो। फांसी लगा के मरत हे, मरन दे। नहीं मरबे। अरे फेर एक झन जन्मा डारबो। देख तो कइसे करत हे तेला। अरे फेर एक झन जन्माबो। ए यार फांसी लगा के मरिस हे। देख तो। ओए, कइसे करत हे? अभी काबर बचात हस? अभी कार बचात, उठ। नहीं, हमन मरन का हमन ला? हमन नहीं मरबो का? यार मरे यार, हैं? त इसने मरथे रे। हैं? इसने मरथे। हाँ तो। अब किसे मरथे? गोड़ में फांसी लगा के मरथे। हाँ। गोड़ में फांसी लगा के आराम के साथ सुते। ढेटू में लगाथे, गले में, गले में। मैं जाने रहे ढेटू में लगाथे। अरे नहीं, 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 ढेटू में लगाथे। नहीं बेटा, छोड़, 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 छोड़। हाँ, ढेटू में लगा, हम जाने रहे का में लगाथे तो। खोले ना, खोल, चल, खोल। अब नहीं, वो निकालबे त खोल। ते काबर ओला बचात हस रे? मरन दे ना। एक ठा लइका कइसे गोठियाथस ते गा? गुटे कोलामा ना, फेर गुटे। कोलाबो ना गुटे। बेटा, ओए। ते काबर अइसने करत हो रे? देख तो, ओकर दिल हर दुखी नहीं, हैं? आ जाही बहुरिया। दाई, वो घर में रही त मैं नहीं हो जाई। त का गलती कर दे रहती, वो घर में रही त नहीं रह। कुछ करे चाहे मत करे वो रही त मैं, ओला राखत हे त मैं निकलत हों, ओ निकलही त मैं रइहूँ। तोला इसने करना रहिसे, त ते काबर शादी करके लाए हस, हैं? अभी कैसे होथे? शादी करके नहीं लानन रे, नहीं लानन कहत रहे त अभी कैसे होथे? अभी तक समझा, अब घर ला बर्बाद हो गे, घर बिगड़ गे। ते एक बार तो ओकर चेहरा देख ले, अब्बड़ सुंदर। अब्बड़ सुंदर हे रे। का सुंदर? जा घोर घोर के पीबे। घोर घोर के पीबे। बेटा, जइसने सुंदर हे, ओइसने सुंदर ओकर नाम घलो हे। का नाम हे? सती अनुसुईया। सती अनुसुईया? हाँ। हाँ, तो कैसे करी? देख तो बेटा, हाँ। जब ले बहुरियार आए हे घर में, हमर घर अंजोर दिखत हे। अंजोर हो गे। अंजोर हो गे। आई बरत हे तेर फोकट हे। ओइसने सती नारी हे का, सती अनुसुईया। सती हे। सती अनुसुईया। हाँ, सुईया। ते हमर नाक ला नहीं कटवा रे बेटा। कोन हे तोर नाक ला काटही वो? मोला बता, कोन काटत हे? नहीं रे, आरा परोस म जाही नहीं करबे ता। का करही? चुपचाप निकाल दे। ए गा, कैसे करबो कहत हों, टुरा देखा, देखा। वही तो कहत हों, नहीं लानन कहत हों, ते नहीं माने, जबरदस्ती बहुरिया ला, अब बहुरिया के दिल टूटही नहीं, ओकर मन कैसे दुखत होही। दुखी नहीं, अब देख तो, ए पारा के मन सुनही त हमला काय समझही? हमन ला भी हंस डारही, थूक डारही, सब तो तोर चलन हे, तोर कारण अइसने होय। नहीं कथे के ले अइसने करतेन का? एला लेके जा तो कोई डहर 2-4 महीना घुमा के लानबे। बाहर? हाँ। कहाँ लेके जाओं? ए दुनिया ला देखही ना, त एकर दिमाग ह ठीक होही। रायपुर ले जाऊँ कि संबलपुर? जा लेके जा कोनो। रायपुर लेके जात हों। जा। और राजधानी हे। बाबू, ओए! मैं आज रायपुर जात हों। रायपुर जात हस? हाँ, ते रायपुर जाबे? महू ला लेबे? हाँ, लेगहूँ तोला। हाँ, मैं जहूँ, मैं देखे नहीं हूँ। जाबे? हाँ, मैं जहूँ। जाहूँ कहत हे वो। जाहूँ कहत हे? हाँ। जाबे बेटा? हाँ, मैं तो रायपुर देखे नहीं हूँ दाई। हाँ, त जा, तैयार हो जा, जा। हैं? जा, तैयार हो जाबे। चल, तैयार हो, रायपुर जाना हे। अब का तैयार हो? हो गे तैयार? हाँ। पैसा वैसा देवो, रायपुर जाबो हमन। हाँ। ले ना, पैसा दिहूँ ना तोला। हो। ए दाई। हाँ। हाँ तो। काय? हमन बाप बेटा रायपुर जाबो, तहाँ ते एके झन घर में कइसे करबे? एके झन कइसे रइहूँ रे? बहुरिया हे भी अउ। कोन रही? बहुरिया। ए, वो रही। हाँ? वो काबर रही? त कहाँ जाही गा? रही? हाँ, ओकरे घर दुआर ले कहाँ जाही वहाँ? लेकिन एक बात हे, वो घर में रही ना, कइसे बर रही बताओ? हाँ। ना, हमन रायपुर जात हन। हाँ। रायपुर ले आबो, रायपुर ले आबो, तहाँ घर के दरवाजा में खुंदत की मोला 10,000 पैसा दिही। ए भगवान, तोला पैसा के भूखे रहिसे, त पहले ले बोलते नहीं। 10,000 पैसा दिही। रुक, मैं लान देत हूँ। कहाँ लान देबे? पैसा। कहाँ के पैसा? घर ले। घर के ला? हाँ? ए घर के पैसा त हमरे के, आपन दिही। आपन दिही? 10,000 पैसा। त वो कहाँ ले पाही रे टुरा? त सती नारी हे त कइसे? अरे ठीक हे, ओकर दई ददा जंगा ले मंगवाही, 10,000 रुपया तोला दिही। हाँ, दे दिही। पहले नहीं कहते वो बात ला। हाँ, ले ठीक हे, दिही। दिही? हो गे, ले जा। दिही। आज की? आज की दे वहाँ हो गे। अब एक ठन। हाँ। एक ठन लइका। ये दाई। कइसे? एला जोजवा हे, लड़हर्रा हे कहथस, हैं? मोर बेटा कहीं नहीं जाना कहथस। पैसा ला तो ओकर दई ददा जगह ले ले लानही। अउ लइका ला कहाँ पाही वो? सियान हो गे ने, जादा मत चिल्ला, गला सूख जाही जान। लइका ला कहाँ पाही? लइका ला कहाँ पाही? कइसे कहथे? लइका के मोला दिही, अउ 10,000 रुपया, तो 10,000 रुपया ला ओकर दई ददा जगह ले ले लानही, अउ लइका ला कहाँ पाही रे? तो सती अनसुईया तो नहीं पाही। ते अभी लेग तो जा गा, सब्बो ला भुला जाही, देखबे। अच्छा। हाँ। ये बात मतलब भूल जाही? सब भूल जाही। लइका कहथस ना? हाँ। ले देवाहूँ। 10,000 पैसा अउ एक ठन लइका। हाँ। मैं आज की दिही। हाँ हो, दिही, हो गे। सब घर में रही, नहीं दिही ना तो निकाल देबे। हाँ ले ठीक हे, जा। हाँ, चल। ओहो। रायपुर जाबो। ठीक हे, ठीक हे। तोर बातचीत ला सुन के मैं कट खा जात हूँ। बेटा, ते कभू रायपुर गे हस? नहीं जाए के। तोर जिंदगी में देखे नहीं हस? नहीं देखे हूँ। बहुत बड़े शहर हे। शहर हे। राजधानी। राजधानी। रायपुर। रायपुर। वहाँ जाबे ना, हाँ। तो वहाँ धुर्रा, माटी, चिखला कुछ नहीं होय। नहीं होय। सब तरफ पूरा चिकन चिकन हे। चिकन चिकन। कइसे चिकन? सब तरफ डामर, हाँ। सीमेंट लगे हे। लगे हे। हाँ, तो चल, चल। अब तोला रायपुर लेके जा, दिखाहूँ तोला रायपुर। ए चल शहर जाबो रे भैया, गाँव ला छोड़ के शहर जाबो। चल शहर जाबो रे संगी, गाँव ला छोड़ के शहर जाबो। ए, रायपुर आ गेन बेटा। ये रायपुर हे। रायपुर आ गेन। ओहो, ये का हे गा? ए, बिजली। बिजली हे? बिजली बत्ती। रा तो। हैं? कड़ा हे कि नरम हे, छू के देखो। ए, यहाँ करंट हे। Current, current. एला छूबे ना, मर जाबे। करंट, हाँ, करंट लग जाही ना तो मर जाबे। हाँ। बेटा, हैं? देख तो रायपुर, हाँ। कैसे भीड़ लगे हे। हाँ, गोल बाजार हे। एक गोल बाजार हे। हाँ। रायपुर के, हाँ। सेंटर जगह हे। सेंटर जगह। कतका आदमी भीड़ हे देख, सब तरफ अब्बड़ भीड़। हाँ। तो यहाँ रुकना हे हमन ला। तो कहाँ रुकबो गा? मोर एक झन जान पहचान के सेठ हे। सेठ हे? हाँ। कहाँ हे? अरे हे ना, श्यामलाल सेठ। हाँ, चल जाबो। चल, वहाँ रुकना हे। रुकना हे। हाँ। तो कमरा दिही? अरे किराया कमरा करके रहना हे। हाँ, हाँ। हाँ, अभी हमला घर जाना नहीं हे। अब्बड़ दिन रुकना हे बेटा। हाँ, हाँ। ओ सेठ! कौन हो जी? कितना बड़ा तेरा पेट? ए, पेट वाला। अरे वैसे नहीं कहे। हाँ। कितना बड़ा तेरा पेट? सेठ। अरे वैसे नहीं कहे गा। हेलो। सेठ जी। ओ सेठ जी। हाँ जी, बोलो। कमरा है क्या? कमरा? कमरा, कमरा। यानी खोली? हाँ, हाँ, खोली, खोली। खोली घर, कमरा, खोली। घर। खोली? हाँ। रहना एक एक कमरा चाहिए? दो। दो कमरा चाहिए? दो कमरा चाहिए। है ना, है ना। है ना? हाँ। तो एक महीना में कतका किराया लग जाही सेठ जी? प्रति माह 1500 रुपये एक कमरा का। एक कमरा के 1500? 1500। दो कमरा लेना हो तो 3000 लगेगा। 3000 का? हाँ, हाँ। 3000? 3000। 3500 देबो। ए? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। 500 रुपया नहीं छोड़ाबे। 3500 ज्यादा हे कि 3000 ज्यादा हे? 35 के हे। 35, 25 का 25। हाँ, मैं 25। ठीक तो बोला थे यार। 25, 25 देबो, 25। 25। 25? हाँ। और सेठ? अरे यार, कैसे करूँ कोनो सेठ? भाव करथो यार। बहुत दिन रुकना हे हमन ला। बहुत दिन रुकना हे? बहुत दिन रुकना हे। ओ, तो ठीक है फिर। तो एक बात है सेठ जी। क्या बात है जी? ये मोहल्ला के नाम, का नाम है सेठ जी? अभी तो ये नया रायपुर। नया रायपुर? हाँ, हाँ। नया रायपुर। हाँ। नया रायपुर। तो एक बात है सेठ। हाँ? हाँ जी। हमर घर ले चिट्ठी उट्ठी आही। अच्छा। आप मन के एड्रेस में आही। ठीक है ना। और आप मन के एड्रेस से हमन घर ले चिट्ठी भेजबो। बाबू। हाँ हो। ए, ओए। इंदल। हैं? पेन ले आए? हाँ। कॉपी? हाँ। हाँ, चल। अरे, तो थोड़ा बहुत जमा नहीं करो यार। पैसा? हाँ। एडवांस? एडवांस लगथे नहीं यार। ठीक है, ठीक है, देथों सेठ जी। ऐसे का? ठीक है, ठीक है। पहले चिट्ठी एक ठो भेजत हँव। हाँ। कैसे लिखबो? मैं जैसे कहूँ वैसे लिख। जिसने कहे तिसने। मैं जैसे बोलूँ वैसने। हाँ, लिख, चल। श्रीमान माता जी। श्रीमान माता जी। ए? श्रीमान। हाँ, श्रीमान। श्रीमान माता जी। श्रीमान माता जी। हम लोग रायपुर पहुँच गए हैं। हम लोग रायपुर पहुँच गए हैं। और श्यामलाल सेठ के यहाँ। और श्यामलाल सेठ के यहाँ। रुके हैं। रुके हैं। खोली नंबर। खोली नंबर। 420, 421। 420, 421। नया रायपुर में। नया रायपुर में। हमारे फिकर मत करना माता जी। हमारे फिकर मत करना, फिकर करना मत, ए? मत करना माता जी। हम लोग कुशल पूर्वक से हैं। हम लोग कुशल पूर्वक से हैं। आप भी कुशल पूर्वक से रहेंगे माता जी। आप भी कुशल पूर्वक से रहेंगे माता जी। हमारे लिए चिंता मत करना। हमारे लिए चिंता मत करना। और का धंधा करबो? और का धंधा करबो? ए? ओला नहीं लिखों? ना, ना, काट, ओला काट, काट, काट। काट दे, काट दे। कपड़ा के धंधा करेंगे कह करके सोच रहे हैं। कपड़ा के धंधा करेंगे कह करके सोच रहे हैं। और करेंगे भी। और करेंगे भी। माता जी। माता जी। अगर चिट्ठी उट्ठी भेजना है। चिट्ठी उट्ठी भेजना है। इसी पते में। इसी पते में। श्यामलाल सेठ के नाम से। श्यामलाल सेठ के नाम से। भेजना। भेजना। माता जी। माता जी, अब क्या लिखूं, ज्यादा खुद समझदार हो। ए? हाँ, ठीक, ठीक। ठीक। समझदार हो। खुद समझदार हो। हाँ, माता जी, और जो मैंने कह करके आया हूँ, वो रहेगी तो 10,000 पैसा आ एक ठो लइका। या, ओला काबर लिखत तो नहीं भुला जाए। वो बात ल मत लिख रे। तो नहीं लिखबे तो भुला जाही। राखे रही और नहीं राखे रही तो घर ले बाहर भागे रही। या। क्या? लिख दिया। ते ओला काबर लिखत हस? ए! पोस्टमैन ला दे। पोस्टमैन। बताओ जी। ए, चिट्ठी को डाक में डाल देना है। हाँ। भेज देना। तो चलबो। हाँ, कहाँ? मार्केट। मार्केट। पंडरी। पंडरी। वहाँ सस्ता कपड़ा मिलथे। कपड़ा सस्ता में लानबो। वो मार्केट है बहुत बड़े रायपुर की। वहाँ से कपड़ा उठाते हैं। उठाते हैं। हाँ, वहाँ से लेते हैं, जतका बिजनेस वाला मन, बिजनेसमैन मन, तो हमन छोटे से एक धंधा करबो। हाँ। काबर, जैसे फेरी वाला मन, हाँ, घुमाते हैं गांव गांव में कपड़ा। हाँ। और कुछ धंधा करबो त तो रहे सकबो। यहाँ रह सकबो। पैसा कमाबे ता। हाँ, किराया भी देना है, खाना भी खाना है, सब कुछ करना है। सब कुछ करना है। अब पैसा नहीं हो तो थोड़े बनी। नहीं बने, नहीं बने। तो चल पंडरी। पंडरी। चल बेटे, चल। चल। पंडरी। पंडरी जाना है। तेरे चेहरे से, तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें, तुझे मिलके भी, तुझे मिलके भी प्यास नहीं हटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। अनुसया। हाँ दाई। खाना बना डारे हो? खाना बन गे दाई। एक काम कर ना। का काम हे? मोला अच्छा नहीं लागत हे एकन। मैं बाद में खाना खाहूँ, पहली चाय कन बना दे। चाय? हाँ। खाना ठंडा हो जाही दाई, खाना पहली खा ले। नहीं बेटी, मोला खाए के इच्छा नहीं लगत हे, खाना बाद में खाहूँ। खाना बाद में खाबे? हाँ। ले ठीक हे, ता बना दे।